भरपूर वर्ष झाले आमच्या वाड्याचे गणपती आम्ही भरपूर सण मनयतात आणि वाड्यावयले खुबशे गणपती आमचे 5 दिसाचे असतात. तेन्ना तशेंच आमी बऱ्या उमेदीन आनी दबाज्यान हो सण आमी मनयतात आणि विसर्जन सुद्धा आमचे बऱ्या उमेदीन जाता. सगळी बायलां आसूं दादले आसूं सगळे मिळून आमी नाचत गाजत ते आमी विसर्जन करतात आणि असो आमी हो सण मनयतात. सगळे जाण आमच्या वाड्यावयले हिंदू आसूं क्रिस्तांव आसूं मुसलमान आसूं सगळे मिळून आमी हो सण मनयतात. सगळे आमचे येतात आरती करतात सगळे बरे उमेदीन हो सण आमचे असो आमी मनयतात. 5 दिसाचे विसर्जन आमच्या वाड्याला जे खूप गणपती आहे 5 दीस होतले त्याचं आयज विसर्जन काय कळना 5 दीस केन्ना गेले ते तयारी करून आयज 5 दिसाचे विसर्जन पावले रोखडे बरें.